देखी मामा जाई तुळसीर किछि करले देखले दर्शक बंधु से तांकर 54 एथिरे मध्य सीरियल देखबाकू भूली नथिले। अरे तो चंदन को साथ रहे यार ता माने काली रात्रि से लिसा सहित गोड़ा गोड़ी होके आछंती एमिति जदि सबुदिन हबो ताले से तो मो सहित गोड़ीबा बोलथिबे ना मते ताको ए विषय पचरे पड़िबो। को चंदन तम साथ जो बाल लागिछि सेटा कहार को चंदन आंसर भी कौन बाड़ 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 ऑफिस रे बॉस बाड़ घरे तमे बाड़ आ बाड़ से पर झूठा पाई चंदन आज मते बाड़ाइले से पुणे भी बाड़ाइले मु तीर की पाड़ी देली कौन भूल कहली पहले बाड़टा कार भगवान आउ टिके जोर से मारतले मु हगी पकई थाती।